छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग हमर जागे रे, जागे रे हो, हो। छत्तीसगढ़ में कहिथे भैया धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा। छत्तीसगढ़ के भुइयां मा हो, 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 छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग मोर जागे रे, जागे रे, हो, हो। छत्तीसगढ़ ला कहिथे संगी धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे संगी धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा। मालिक के घर तो आ गे हों, पर चिल्लाऊं तो चिल्लाऊं कइसे? अब्बड़ दिन ले काम में घलक नइ आहूं। एक तो मालिक गुस्साथे तो बहुत जोर से गुस्सा आ जाथे, गुस्सा में पता नहीं का का कर डारथे। फिर भी अब बेटा के भविष्य के सवाल हे, मालिक के पास तो जाए लागे। मालिक। कोन जी? हावो का सरपंच साहब? फेर कोन आगे कथों? या, मंगलू? पाँव परत हों मालिक। आज तोर सकल इहाँ कइसे बाबू? अब का बताओं मालिक, ते तो आप मन ला बताए नहीं पा रहे हों मैं कि मोर अचानक से तबीयत खराब हो गइस करके। तबीयत खराब हो गइस तो हफ्ता दो हफ्ता ले खटिया में पड़े रहेंव मालिक, अउ आप मन के दुवारी में काम करे बर नहीं आ पाएंव। ए मंगलू। हाँ मालिक। सुनत हस रे मोर बात? हाँ। जब काम करे के समय रहिस ना, ते कतका दिन ले देखे हों मैं, कतका दिन ले देखे हों, हैं? मंगलू अब आही तब आही, तब ते कहाँ रहेस रे? आज ते अपन मुंह देखात हस रे अपन मालिक के पास। मालिक, बतावत तो हों कि मोर तबीयत खराब रहिस हे, मैं खटिया में सोए रहेंव, अउ एके झन आदमी तो कहाँ से का का कर पाहूँ? आप ही सोचो ना मालिक। ए मंगलू, ते जानत हस रे, है ना, गोवर्धन दाऊ कभी भी झूठ बर्दाश्त नहीं करे रे। अउ सांप के बिल में बाबू जब हाथ डालबे ना, सांप ला काटना पड़थे, वइसे गोवर्धन दाऊ। अगर ते झूठ बोल दे मंगलू, त ते जानत हस कि का हसर होथे, है ना? अगर अभी भी मौका हे मंगलू, सच सच बोल देते। मालिक, मोला झूठ बोल के का मिलही मालिक? अउ हमन गरीब मन से कभू झूठ नहीं बोलन, जो सच रथे उहीच ला बताथन मालिक। सच में मोर तबीयत खराब रहिस हे मालिक, अउ मैं एक अकेला इंसान हों तेकर सेती आप ला बताए नहीं पाओं मालिक। हे मंगलू, ये बात फिर से दोहराए ना ते, हाँ? ये सुनना पसंद नहीं हे गोवर्धन दाऊ ला, है ना? अउ ते जानत हस रे, करायत के चाबे अउ गोवर्धन दाऊ के मारे आज तक कोई आदमी फूल नहीं पाए। ए मंगलू! हाँ मालिक। का काम लेके आए हस ओला बोल रे ते। मालिक, ते जो जानत हस मोर एक झन बेटा राजा हे, तेला मैं पढ़ाए बर शहर भेजे रहेंव मालिक। ओकर परीक्षा फीस पटाना हे, परसों पेपर हे, कल फीस पटाना हे। तो आपके दुवारी में मैं काम करे रहेंव, जेन पैसा बचे रहिस हे आप मन आहू अउ ले जाहू बोले रहेव मालिक। मोर तबीयत खराब हो गे तो मैं आपके दुवारी में नहीं आ पाएंव, अउ वही पैसा लेगहूँ अउ 5000 उधारी दूहूँ कहत रहेंव मालिक। दे देतेव तो मोर बेटा के भविष्य बन जातिस। तो वही आशा लेके आपके दुवारी में आए हों मालिक। ए मंगलू, हद पार कर दे बाबू ते। अउ जानत हस गोवर्धन दाऊ के आदत हे ना, अउ पैसा वाला बात करे रे। पैसा वाला बात करे ते, हाँ। अब पैसा के इतना घमंड हे गोवर्धन दाऊ ला कि तोर असन आदमी अउ तोर असन नौकर कतरा खरीद सकथे रे। मतलब की इस दुनिया में कौन खून किसी का होता है, धोखा वही देता है, जिस पे भरोसा होता है। मालिक, आज मैं तो आप ला भगवान के रूप मान के आ रहे हंव। ए मंगलू, ते मोला भगवान बोलत हस रे? मैं शैतान हंव रे, शैतान। जानत हस, मैं लोगन मन के कतना पइसा खाथंव बाबू, ओकर सेती दाऊ आदमी कहाथंव रे, दाऊ। मालिक। अउ एक बार अउ बोलत हंव मंगलू, के बार ले बोलों मंगलू? तें ह ना मोर घर के डेहरी ल मत खुंदबे मंगलू। अउ ये कहत तोला, आज के बाद तोर शकल देखना पसंद नइ करों। अउ तोर असन नौकर के जगह मोर चरण में हे रे, चरण में। अउ मैं तोर असन नौकर ल ना मोर चरण के धूल समझथंव मंगलू। निकल जा मोर घर से मंगलू, चले जा। अरे मरना है परदेस में और जात सगा न कोई, पग पंछी सबे भोजन करे, तन भंडारा होए। हे भगवान, आज जेन मालिक ला अपन देवता समझ के आय रहेंव, जेन मालिक के पास आस लेके आय रहेंव, आज भी मालिक ह तोर मार मार के मोला धक्का मार के अपन घर से बाहर निकाल दे। जेन बेटा ला आज मैं अपन विश्वास देके आय रहेंव, आज मैं अपन बेटा के पास कौन सा मुंह लेके जाहूं? अपन बेटा, जब मोर बेटा पूछही कि बाबूजी पैसा कहाँ है, तो मैं अपन बेटा ला कौन सा मुंह से कहूं कि बेटा पैसा के व्यवस्था नहीं हो पाए। हे भगवान, आज मोला कौन सा मोड़ में लाके खड़ा कर देता है? इतना दिन से मोला तोर से कोई शिकवा नहीं रिहिस कि तैं मोला गरीब बना दे। मगर आज मोर बेटा के ऊपर मोर गरीबी के कारण मोर बेटा के पूरा भविष्य बर्बाद हो जाए। हे भगवान, अगर भीख मांग मांग के भी 10,000 रुपया जमा हो जातिस ना, तो मैं अपन आप ला बेच के बेटा के फीस जमा कर। मगर बुजुर्ग बूढ़ा इंसान है तो कौन करे दे? हे भगवान, आज कुछ रास्ता दिखा भगवान, कुछ रास्ता दिखा। हे विधाता, हे विधाता, हे विधाता, हे विधाता, हे नइ ये धान वो, घर में नइ ये दार चाउर, कोठी नइ ये धान वो, कइसे पढ़ाहूँ तोला मैं हो नदान गा, कइसे पढ़ाहूँ तोला मैं हो नदान गा, घर में नइ ये दार चाउर, कोठी नइ ये धान गा, घर में नइ ये दार चाउर, कोठी नइ ये धान गा, कइसे पढ़ाहूँ बेटा मैं हो नदान गा, कइसे पढ़ाहूँ बेटा मैं हो नदान गा। हे विधाता, का मोर भाग म लिखे हे, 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 का मोर भाग म लिखे हे। आज मैं अपन घर में तो आ गया, अब घर में जाऊं तो जाऊं कैसे? अपन बेटा ला मैं बुलाऊं तो बुलाऊं कैसे? कौन सा मुंह से बुलाऊं मैं आज? बेटा ला तो आज पैसा के बेटा हो जाए के रे। मगर अब मैं अपन घर में घुसूं तो घुसूं कैसे? देखे ना, बाबूजी आहूँ करके बोले रहिसे, अउ ऐसे समय हो जात हे। बाबूजी, ते जल्दी आ जा गा, आ जा बाबूजी। अरे, ये तो मोर बाबूजी जैसे लगे। बाबूजी! का होगे बाबूजी? का होगे बाबूजी? बेटा राजा, आज ते मोला माफ कर दे बेटा, मोला माफ कर दे। जेन ते परीक्षा फीस बर बोले रहे ते मैं आज तोर फीस के व्यवस्था नहीं कर पांव बेटा। जेन मालिक करा मोर मेहनत के पैसा बचे रहिस तेला आज मालिक अपन चीज के घमंड में मोला मार मार के अपन घर से बाहर निकाल दे। अउ जेन पैसा बचे रहिस तेला आज दे बर मना कर दे बेटा, मना कर दे। बाबूजी, भले पैसा नहीं मिलिस बाबूजी, लेकिन आप मत रो बाबूजी, मत रो बाबूजी। ठीक है बेटा, अतका दुरिहा ले तो तोला पढ़ाएंव, अब आगे के पढ़ाई बर मोर पास पैसा नहीं है। कतको दिखावा करे भले संसार गा, कतको दिखावा करे भले संसार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा। अब मत रो बाबूजी। बाबूजी, भले मैं पढ़ाई नहीं करूं बाबूजी, लेकिन तोला ये शर्मिंदा होवन नहीं देंव बाबूजी। लेकिन बाबूजी, अरे मैं वो मालिक ला नहीं छोड़ों बाबूजी, जोन ह तोला बेइज्जत करके निकाले रहिस। अरे तोला चार झन के सामने शर्मिंदा करके भेजिस। अरे घर से धक्का मार के निकाले बाबूजी। ओला तो मैं कदापि नहीं छोड़ सकूं बाबूजी। वो मालिक ला कदापि नहीं छोड़ सकूं मैं। बेटा राजा, हमर गरीब मनखे मन के कोनो इज्जत नहीं रहे रे। बड़े बड़े दाऊ मन करा हमर गरीब मनखे मन के कोनो इज्जत नहीं रहे। अउ तैं वो दाऊ के साथ बदला लूहूं कथस, ओकर साथ बदला लेके इच्छा छोड़ दे बेटा। अगर तोला कुछ हो जाही तो मैं काकर सहारे रहूं, काकर सहारे जीहूं मैं? तोर बिना ये संसार में मोर है कोन बेटा? एक घूंट। बाबूजी। हाय राजा। कोई बात नहीं बाबूजी, चल बाबूजी, चल आराम कर बेटा। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है। हाँ, अभी और संतू भूपेंद्र कुमार पटेल और मोनू महरा के तरफ से 20 रुपया के पुरस्कार मिले हे हमर रंगधार परिवार की ओर से। भैया मन ला बहुत बहुत धन्यवाद। अब भैया मन के फरमाइश हे, सोचेंगे तुम्हें प्यार करें कि नहीं, एला दोबारा गाबे कह के याद करत हे मन ह, लेकिन अभी तो बीच में नहीं गा सकन, बाद में आप मन के फरमाइश पूरा करबो। धन्यवाद। और अमित कुमार, गोलू नेताम और संतुराम कबाड़ी के तरफ से 20 रुपया के पुरस्कार दे हे हमर रंगधार परिवार की ओर से। बहुत बहुत धन्यवाद। ए चंपा, कइसे बाबूजी मन नी दिखत रे? अतका बेर के घर में आहन तो। मैं कइसे जानहूँ तोर बाबूजी ला? तें नी जानस कहाँ जाथे? हे भगवान, ओ तनी माँ ह खिसिया दिस, अबे बाबूजी घलोक नी दिखत हे, कहाँ हे तो? हाँ, ले आ जाही। ले आही रे, चल। चल ग, घर तनी जाए लगही। का हाल चाल हे? एक तो नौकर ह घलो भाग गे। या, कमला। या बाबूजी, पाँव परत बाबूजी। या, खुश रहो। या, कोन हरे नोनी हे? ये मोर सहेली हे बाबूजी। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। त तोर माँ कहाँ गे हे वो? ए, ओकर बात ल झन पूछ बाबूजी। कइसे वो? सुनत हस? हाँ, हाँ। एदे मैं तोर कपड़ा ल उद्दे कांच के आ रहे हों। हाँ, हाँ। अउ वो कथे, जा, अतकी अकन कपड़ा ल कांच के आ हस, अउ तोर काम होगे, अउ जा गोदरी कतरी ल कांच देबे कथे बाबूजी। मैं तुरंत आए रहे हों, थिराए घलोक नहीं रहे हों, मोला जा कहत रहिसे। तब मैं कहेंव, रुक ना मम्मी, एकना थिरान दे, तहन जाहूँ कहिके। हाँ। नहीं, ते मोर बात ल नी मानस, तोर बाबूजी उसने नौकर ल खेद दिस, अउ ते मोर बात नी मानत हस, मैं जात हूँ अकेला कहिके अपने चल दिस बाबूजी। अरे निच्चट अड़ही वो, अउ नौकर के बारे में कुछ बोलिस वो? तो कहत रहिसे, तोर बाबूजी तो नौकर नी लाथे, त तिही करबे सब काम ला, अउ नी करबे तो मैं जात हूँ अकेला कहिके। अरे सरपंच घर के बेटी हो, त? मैं ह जात हूँ, अब खोजे ल कइसे करहूँ? एक तो आज दू चार दिन मोला छुट्टी मिले हे पंचायत तनी ले। हाँ। त नौकर खोज के लात हूँ, ठीक हे नोनी हो? ठीक हे बाबूजी, जल्दी। अब तोर माँ आही ना, तब बता देबे, वो जनम के भड़भड़ी हे, तइसे लागथे, हव। जाना हे तो नहीं? बाबूजी। हाँ, तो ओला समझा दे रबे, वो बने। हाँ, ले बता दूँ। मैं हाँ नौकर खोजे ल जात हँव। हाँ। घर में रहू नोनी हो तुमन, हैं? जल्दी आबे बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ले जात हूँ मैं। अटमा जी सटकली, इतना पूजय पूजूंगा बेटा, इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तेरे को दिखाई नहीं देता रे? ए! ओए! देखत हस टूरा ला, न सकल हे, न सूरत हे, अउ ऑफिसर हंव कथे। अउ अइसे निकले रहेंव नौकर बर, त इही टूरा दिखत हे, अउ अतका बेर ले कोई नइ दिखे। नाम गांव ला पूछ लेथंव। ए! काय का ऑफिसर अस रे तें हर? मोला केहे? हैं? मैं तहसील ऑफिस में बाबू हंव। ए! तहसील ऑफिस में बाबू वाला। मोला चुतिया चलाही सरपंच ला। मैं देखे हंव बाबू, तहसील ऑफिस में गे हंव, कतका सुग्घर साहब मन ह कोट टाई लगाए रथे। चल पूछ लेथंव, आजकल के बाबू मन ला घलो। ए! ओए! तें का काम करथस रे तहसील ऑफिस में रे? मोला केहे? हाँ? बात अइसन हे बेटा। ए! ओए! मोला बेटा कबे रे तें हर रे? बात अइसन हे बबा। हाँ, हाँ। मोला स्वच्छता अभियान के तहत वह तहसील ऑफिस में ड्यूटी लगे हे। अच्छा, अच्छा। त साहब मन मोला कथे, हाँ, हाँ। "ये बेटा, ये दे झिल्ली ल बीन दे, अच्छा। ये दे कचरा ल उठा दे।" हाँ। उ पाय के मैं कथों, मैं तहसील ऑफिस में बाबू हंव। ए! देखत हस टूरा के दिमाग ला। अइसे नौकर बर बने हे, अइसने वाला दिमाग चाहिए मोला। हव, चल, सकल सूरत में नइ जांव, नाम पूछ लेथंव। ए! ओ! सुनत हस बाबू? काय बेटा? ए! ओए! अइसने नइ कहत हंव रे। कइसे? तोर का नाम हे कथों रे? मोर नाम ला केहे? हव। बताहूं कि नइ बतांव तुमन? मोर नाम हे रोंगो। अच्छा, अच्छा, रोंगो। अउ जे अंते तंते करही तेला तहूं ल मैं भोंगी दूहूं, मैं बतात हंव। त मोला भोंगबे रे तें हर रे? क्यों ढपला मेरे को रे? या, ये टूरा के तो, ए रोंगो। ओए। एती आ त बाबू। कइसे? अतका देर के देखत हंव रे, आए हंव ततका बेर ले। हाँ। त ये काय हरे कथों रोंगो? आ, एला मत देख, मोर मानता हे, मानता। ये हरे? आ, ये मोर सहारा देव, कूदे रहिबे नी तो झप ली दे। सहारा देव। जगह जगह देखे हों, सहारा देव मन ला गली खोर दइहान में लगाए जाथे, ये कइसे सहारा देव हे? ए रोंगो। ओए। कइसे होइस कहत बेटा एला रे? बात अइसन हे सियान। हाँ, हाँ। ये गांव के मन देवारी तिहार बर मड़ाबो कहिके सहारा देव लानिन। अच्छा, अच्छा। वो हर राजिम ले सहारा देव लानिन। ओहो। आ, फेर इहाँ जगह नइ हे। इहाँ? आ, जगह नइ हे, सहारा देव ला लाने बर लान दइस, लेकिन सियान मन मीटिंग करिन। हाँ। 6 दिन 6 रात ले मीटिंग करिन। अच्छा, अच्छा। ये सहारा देव कदे मेर मड़ा? कदे कर मड़ा? कदे मेर कोच के? अच्छा। बिचारा मन सोचत सोचत थक गे। अच्छा। मोर कर फोन करिस। तोर करा? हाँ, बाबा जी आते बिचारते का, अइसे किहिस। या। ये फोन लगाइस तहन मैं आ गेंव। हाँ। काबर बलाए हो सियान हो कहिके। हाँ। तहन ओमन बपरा मन मोला बताइन। अच्छा। बात अइसन अइसन बात हे बाबू। अच्छा। हमन सहारा देव लाने हन, हमर गांव जगह नइ हे, कदे कर बने बिचार के बताते तेला बता, अइसे किहिस। ओहो। त मैं ह बताओं भई बिचार के। हाँ, हाँ। तेकर ले अइसे करो सियान हो। हाँ, हाँ। तेकर ले मोर मुड़ी मड़ा देव भइया हो के हो। ते दिन ले ये सहारा देव अतका नाचे ल जाथन, कूदे ल जाथन, आज तक कहीं दावा धक्का नइ आहे भई। ए नोनी हो, मोर सहारा देव पाँव पर ले वो। ए! सहारा देव वाला। हट, तोर सन नी खेलन जा, ते अब्बड़ चमकाथस जा। या। ये कइसे करथे टूरा हम हे? यहाँ दिकर मन सन खेलबो। ए! ओए। ए रोंगो। का ए भोंगो? या। एती आ त बाबू। कइसे? अउ ये का पहिरे हस रे? ए? बड़ा उटपुटांग, न टूरी म दिखस न टूरा म रे। मोला के? हाँ? ए आजकल के फैशन हे गा। ये हा? ए चिरहा चिरहा ल पहिनथे ना। हाँ। ते मन अमीर आदमी। अच्छा, अच्छा। अउ बने बने ल पहिनथे नी। हाँ, हाँ। ते मन गरीब आदमी। हम चिरहा चिरहा ल पहिनेन तन हम अमीर आदमी हन। या। कइसे रे? आय? कइसे कथों रे? कइसे देखत नइ हस? नहीं, न टूरी म दिखस, न टूरा म कथों रे। ते नी जानस बबा। कइसे? मैं अर्धनारीश्वर हंव गा। अतका धुर्रा पार्वती हे। अतका धुर्रा।